राम राम सा, मैं थाने आज दसा माता री मैं थाने कथा हुणाऊं, तो आप कथा जरूर हुणजो। तो एक गांव में एक बिरामण ने एक बिरामणी रेवता। बिरामण ने बिरामणी रेवता, तो उणे बिरामण रे घर में कसालो हो, अन उणे आपरे सुबह शाम रो गुजारो करतो, ढोणियों में फिरतो, ने पहला पावली, पावली पौणे बीरा दाणा लावतो, मांगतो, जणे उणे पूरो पड़तो। पूरो पड़तो न बो कांई है, ढोणियों में टीटी फिरे जजमानों में। तो वे 10 घरों फिरे तो हेर आटो, 20 घरों फिरे तो हेर आटो, दो घरों फिरे तो बो इतो ही धोन। तो बिरामणी कह्यो के भाई महाराज, थे रोजीना रोजीना के कणे तो 10 घरों फिरो, कणे 15 घरों फिरो, कणे पांच घरों फिरो, तो ई के ओ तो धोन तो के इतो रो इतो, आपोरे घर में कसालो निटे कोनी, आपोरी दशा है जेको मोड़ी आगी, अन हमें है जेको थे यो करो के आपोरो गांव छोड़ दूजे गांव में जान के मजूरी करो के, आपोरे घरे गांव में तो के हुए कोनी। तो भाई आ बिरामण के भाई दूजे गांव में जाऊं तो हूँ केड़ी मजूरी करूं? के ना ना, कई न कई मजूरी करो, घर बैठो तो कई हुए, घर बैठो जणा के आपोरो सुबह शाम टाइम पास निटे हुए के। तो वा बिरामण के वा कई कोनी, सुबह के थू आपोरे के रोटी बीजी बणा देजे न के मारे के भातो घाल देजे हाथे के। जण वा आपरे बिरामणी सुबह बेगी उठी, बेगी उठी जण आपरे भातो हाथे घाल दियो। अन बिरामण जावे आपरे मजूरी माथे बारे, मजूरी माथे जावे न तो वा आपरे बुओ गयो, बुओ गयो। बेतो बेतो धके एक मोटी पीपळ आई, पीपळ आई न के उठे दसा माता न दाड़ोजी बापजी चौपड़ पासा खेले, चौपड़ पासा खेले जण बो बिरामणी वो देख परा, बिरामण तो ओळख्या कोनी। अन और कन जा परो न बेगो, बे आपरे खेलबो करिया, खेलबो करिया। तो बन बिरामण ने पूछ्यो के भाई के तू कुण है? के हूँ तो फलाण फलाण गांव में हूँ तो जाऊँ मजूरी माथे। तो के भाई बोल के भाई कुण जीतियो के? जण बिरामण देखियो के भाई लुगाइयों खने तो कई है, लुगाइयों तो की दे कोनी। कारण हूँ तो के इने के मिनख ने जीतावां जको मिनख की न की देई, मूंजड़ा न पेरियोड़ा हाथों में जको। तो वो कह्यो के भाई ए महाराज जीत्या के। के हैं, कहूँ ए महाराज जीत्या, उन ठा नी है के दसा माता न दाड़ोजी बापजी, के महाराज जीत्या के। तो वा बाई जी थे तो हारिया ने जीत्या, तो वा बाई जी के वा महाराज के भाई थने जिताया, जिताया जण के भाई इने कई दो। जण वा महाराज आपरे हाथ रो मूंजड़ो काढ़न दियो के ले भाई ओ मूंजड़ो ले जा। तो वा मूंजड़ो लेन गी परो बिरामण आपरे घरे राजी होयोड़ो के अरे, अरे, के इतो मूंजड़ो मैं तो कदी देखी कोनी एड़ो के भाई मने मूंजड़ो दियो। अन के मैं महाराज ने जिताया जणो। तो वो कई करियो, रस्ते गयो, रस्ते वो गयो, तो एक तळाव आयो न के उन तिर लागी, के भाई तिर लागी, तळाव में पाणी पी लूं ठंडो, और पसे बे जाऊं के। तो वो पाणी पीवण ढूको न के आई मनसी जको वो मूंजड़ो ले ने पाणी में बड़गी। तो वो घणी होदियो जको लादो कोनी, लादो कोनी, बिरामण हार खान घर गयो, घर गयो जण वा बिरामणी के भाई कई लेन आया के मजूरी माथे गया? के मैं तो कई को लेन आयो न के, एक के भाई लुगाई ने एक मिनख बैठा चौपड़ पासा खेलता, जण के मैं मिनख ने जितायो, जण मने के एक मूंजड़ो दियो, मूंजड़ो दियो जण के भाई मूंजड़ो है जको के पाणी पीवण ढूको न तळाव माथे न के मनसी लेन मोय बड़गी तळाव में, जको के मारे तो पल्ले पड़ी कोनी के। तो के आज भले जाबो उण हागे ठोड़ के काले मूंजड़ो दियो, हमके भले कटा की दे, हमके कटे ऊबा मती रेजो, पासा आ जाजो के, उठो तिर लागे तो लागे, कटे ऊबा ही मत रेजो के, हाँ, को रे उनके। तो बिरामण भले हिनोन हपाळा करन भले गियो, भले गियो उनके वे दाड़ोजी बापजी न दसा बाई तो भले चौपड़ पासा खेले। तो वो बिरामण खने जान बैठो उनके वे खेल खेले आपरे खेल खेलून रिया न के कह्यो के भाई बोल बिरामण के कुण हारियो न कुण जीतियो। तो उन बिरामण रे तो है दिन दशा है, जे मोड़ी आयोड़ी जको दशा माता आपे केवाड़े उन्हें तो, कह्यो के बिरामण कुण हारियो न कुण जीतियो? तो बिरामण कह्यो भाई ए महाराज जीत्या के, बाई जी थे तो हारिया, ए महाराज जीत्या। तो के भाई हेंग दिन के दशा माता जोणे भाई मैं आ जीती ने महाराज भाई दाड़ोजी बापजी तो हारिया, पण के ओ बिरामण कोई बात नी केवे तो कई कोनी महाराज जीतनो के कई कोनी जीत्या के। तो महाराज के भाई इने जीतियो जको इनाम दो के। तो वा महाराज के भाई मारे कन की है कोनी। अन दशा बाई ने कह्यो के भाई थोरो हार है जको झेलो जको इन बिरामण ने देवो। तो वो दशा माता हार दियो जण वो बिरामण ने दे दियो। हार दियो जण हार लेन गी परो, हार लेन गी परो ना आपरे घर गियो। घर गियो न के वा घर ले जान वा लुगायो तो होती कोन, बिरामणी तो कटे गियोड़ी होती ढोणियों में, अन ले जान खूंटी में टोंक दियो। अन आप है आपरे तास रमण गी परो आपरे साथियों हाथे। तास रमण गयो परो लारू फिरती गिरती बा पाड़ोसण आई, बादी ले जावन जको वो हार देखे, बादी तो लेगी कोनी न हार है जको लेन गी। हार लेन गी परी न हमें वा पासो आयो घरे न के लो के मैं तो खूंटी में हार तोक्यो न कठी गियो के। तो वा वठी री पूछियो बिरामणी के भाई मने ठा नी, हूँ तो आई जण कई को तो नी के। तो के भाई हाची करी आपो लिखियोड़ो ही कोनी, हार बळ जावो के पासा के लिखियोड़ो कदी न कदी होई होई। जण वा आपरे दूजोड़े दिन बिरामण बळ गयो जण आपरे बुओ गयो, बुओ गयो, धक गयो, पीपळ नीचे दाड़ोजी बापजी दसा बाई है जको बळे सोपड़ पासा खेले, सोपड़ पासा खेले जण वा खेल खेलूं रिया के भाई बोल बिरामण आज कुण, के भाई आज कुण जीतियो के? तो के आज ये महाराज जी जीतिया के। के हैं, कहूँ आज ये महाराज जी जीतिया। तो के भाई महाराज भाई थे के इने की दो के। महाराज आपरे सीटू आंगली री अंगूठी ही जको के ले भाई अंगूठी देऊं। अर अंगूठी ले जा। तो वो अंगूठी लेन आपरे बिरामण घरे आगो, घरे आगो ना हमें बिरामण काई करियो के रस्ते रस्ते बेवे जण वा तावड़ियो हलरो तो उनके भाई थोड़ो 2 मिनट हेठो बे जाऊं और पसे जातो रेऊं के। तो थोड़ो हेठो बैठो उनके वा नींद री झपकी आई, इनके नींद आ गई जिते वा हावली आई जको अंगूठी तो लेन खेजड़ी में सड़गी। खेजड़ी में सड़ी बा ने कई हावली बेड़ी ने बसियो री आंख खुले कोन, होनो देख्यो टाळ तो बा अंगूठी लेन आपरे आले में गी परी। तो यो करन वा देखियो न के वा टेट जोयो न के वा कटे अंगूठी, अंगूठी तो हावली लेन गी परी। जण बिरामण देखियो के भाई आपो लिखियोड़ी कोनी के, अन हमें भड़कट मांगो धकावो के। तो घर जान बिरामणी ने के बिरामणी लगतो ही लगतो ही थे मन गोता खाड़ो, अब मैं तो को जाऊं नी के। एक बार तो के अंगूठी दीनी, दूजी बार एक बार हार दीनो, एक बार मोजड़ो दीनो, अपर तो रिपिया री काम पल्लो पड़ियो कोनी के। जका मैं तो को जाऊं के आज का लास्ट है, बळ जाओ परा के। तो के थे उठ जाओ, जण बिरामणी कहे भाई थे काई काम करना हो? के मैं तो काई काम को करना हूँ, एक लुगाई एक मिनख है जको सोपड़ पासा खेले, और वे मने कहे कुण जीत्यो कुण हारे, जको हूँ लगतो ही मिनख ने जीताऊं, लुगाई ने हराऊं के। जण बिरामणी कह्यो के महाराज के वे एक दाड़ोजी बापजी दसा माता है, थोने दाड़ोजी बापजी ने हरावता दसा माता ने जीतावता, दसा माता री जीत होती जण दसा माता थोने की देवता के। के इयो के तो के आज मैं के इयो करूं के। तो बिरामण आपरे गियो न के वे दाड़ोजी बापजी दसा माता आपरे बळे सोपड़ पासा खेले, सोपड़ पासा खेले जण वा कन जान बैठो, बे सोपड़ पासा खेलतो खेलतो बे हार जीत हुई न के वा दसा माता बळ जीत गया, दाड़ोजी बापजी हार गया। जण वा कह्यो के भाई बोल बिरामण के आज कुण जीत्यो कुण हारियो? तो के आज दाड़ोजी बापजी हारिया, दसा माता जीत्या के। के हैं, आज बिरामण भूल गो के? के ना ना भूलो कोनी के, आज दसा माता जीत्या के। आज तो के भाई बाईजी थे ही जीत्या के। अरे के बिरामण थू तो भूल गो के हदी दाड़ोजी बापजी भाई जीतावे के। अरे मन ठा हो कोनी, और आज तो के दसा माता जीत्या थी कही। जण दसा माता है जके भाई मारे कन तो की कोनी, अन एक रिपियो देऊं, जको धक जाओ तो के तीन मंचियो खरीद लीजे के। तो वा वो सिक्को ये जको ले परो न बिरामण मन में होचियो के हदी तो दाड़ोजी बापजी ने जीतावतो, जण तो एक दिन हार दियो, एक दिन अंगूठी दी, एक दिन मोजड़ो दियो, अन इने दसा माता ने जीतायो जको काई को दियो नो रिपियो दियो, मिणू काई हुए के। तो भाई वा दसा माता है जको दिन दसा रूठोड़ी ही जण उन टेम दिन दसा पासी घरे आ गई, दसा माता ने जीताया जण। तो वो आपरे वो रिपियो ले परो दूरिया वो मसवारो मसलियो है जको पकड़ परी वो आपरे ले जावतो। जण के भाई ए मने इन रिपिये री आवे जकी मंसियो दे दे। जण वो आपरे तीन मंसियो ले ली, तीन मंसियो ली जण वो मोजड़ो लेगी जी बाबा ई मंसी हाथे ही। तो वे आ मंसियो लेन घर आगो, घर आन वो कहे भाई हदी तो कहे भाई होना गेणो वे जण तो कहे भाई बतावो। बिरामणी ने के लायो आज हमें मंसियो और कोई बतावे, ऊंसे बोलो बोलो थैली में घाल ऊंसी टोक ना आपरे सासरा में गी परो। सासरा में गी परो जितेन वा फिरती गिरती पाड़ोसणी है जको आई जको, पाड़ोसण आई जको वो हार है जको पासो खूंटी में टोकन गी परी के भाई कोई डाबो आई माथे के सोरी देई मोने के। जिते वा हावली है जको वा उठू आप घर माथू फिरती फिरती दे आंगणे में अंगूठी नोक दी। हाँ, जण वा फिरती फिरती आई टाबरों री माँ बिरामणी के भाई टाबरों की खाणो पीणो बणाऊं के, तो मोय बड़ी तो वा सो थैली टोकड़ी जान देख्यो न के भाई 1.25 लाख रा हीरा बणियोड़ा। अन वो मूंजड़ो है जको ने मंसी रे सिपीड़ो मूंजड़ो। तो वा बिरामणी है जको राजी हुई के भाई 1.25 लाख रा हीरा कटूं लेन आया महाराज के, हदी तो कहीं लावे ही कोनी। छोरो जावो के थारे के पिताजी ने हेलो करो के आज के इतो धन कटूं लेन आया के कठी लूट मार करियो, चोरी चकारी करी। तो वो टाबर जावे बुलावने जको बा तो आवे नी, वो तो नेसे में आपरे तास रमे, गिनर ही नी करे, बो देखे मनसियो है, मनसियो रे काई ठा के बिरामणी काई ठा काई करेला, काई ठा भाई के मनसियो क्यों लाया। जण वो तो आयो ही कोनी। तो वा आपरे लुगाई है जका मनसी एक बेस परी ने आपरे हेंग घर में सामान दूजो लियाई, कपड़ा दूजा हेंग लियाई। अन उण बिरामण ने बुलावे, खुशखबरी देवे, पण वो तो बिरामण तो आवे ही नी। के भाई आज तो के बिरामणी जी के लड़ी मने जोरदार के, क्योंकि मैं मनसियो लेन आयो के। मजूरी करनो कह्यो, मजूरी तो मैं काई लायो कोनी, न होती जो कोई के भाई रिपियो होतो जो कोई गमायो, अन मनसियो लायो, जण के मने बुलावे। तो वो आवे पसे आयो, पसे आयो, अन के दकेड़ो फूटरो बढ़िया खाणो बणाएड़ो, अन के पति देव, आपों ने दशा माता तूठा आए, जणो के अपों रे धन माया के उगी, ए 1.25 लाख रा थे मनसियो लाया, उणके हीरा बण गया, अन अपों रे इता दिन दिन दशा रूठोड़ी होती, जणो अपों रे के भाई हल पड़तो कोनी, अन हमें अपों रे दिन दशा घरे आई जण के ओ पाड़ोसण है जका हारियो खूंटी में टोंक दियो, अन हावळी है जका अंगूठी थोरा पासी ला नोक दी, आई में मोय रख दी, ओ मोजड़ो ओ मनसी रो सिपीड़ो जको के ओ रियो के। तो अपों री दशा के घर में आ गई। तो सा वा बिरामण बिरामणी आपरे खुशी खुशी हूँ दशा माता रा एकावणा करना हरू करिया, दशा माता रो डोरो पेरियो बिरामणी। तो बिरामणी है गांव में सूचना दीनी के भाई दशा माता रा एकावणा करो, दशा माता रा डोरा पेरो, बात हुणो, भाई दशा माता के हेंगो ने तूठे। तो जण वा गांव हेंग आपरे दशा माता रा एकावणा करना हरू करिया, दशा माता तूठा बिरामण ने, तो बिरामण बिरामणी बहुत खुश होया। तो सा आ बिरामण री बिरामणी री बात होती दशा माता री। आपने आ बात केड़ी लागे तो आप जरूर लाइक करन शेयर करजो और सब्सक्राइब आप जरूर करजो। और कोई बायो बहनों दशा माता री बात हुणो तो आ मारा चैनल माते जाइजो, बात आ जरूर हुणजो। अन आ बात थने केड़ी लागे आप कमेंट करन बताइजो जरूर। तो इण बिरामण ने तूठा जेड़ा हेंगो ने तूठे, अन रूठा जेड़ा किने मती रूठजो। राम राम सा।